नहीं के एक देह ही बुझाता जे खोआ आई एगो ले आइल बा बुझाता जे 20 गो लेवा सटले बे अरे खोजड़ा देखत हई तहार जौन है झुमका बाप रे बाप ए बाबू हई झुमका देखु रे होई होई अरे चूची अरे दादा जा भगवान तहरा का बनौले रहस ऐसा तो हम चीजें ना देखल रहनी अपना जिंदगी में पहला बार देखत नहीं ऐसा चीज अरे राम राम नहीं महाराज स्वर्ग झूठ भइल बा या एगो तनी गम के गीत गा दे बबुआ गम के आहा हा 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 ई जितना दिन से गावता हम तब से गौ नहीं गावता नहीं जौना घरी बलिया में संजय एक्सप्रेस जिंदा रहले वो हमार जोरदार रहले ओखरी गावे गावे हमने के गाँव नहीं सुने आवे ओ ओखरी जब हमनी के दुगला गाँव नहीं हो कहे तो सुने खाती आवे स्वामीनाथ संग हम गाई बलिया जिला में लागल बरोबरी आई लागल बरोबरी बोले नाउ सरवा जाम हई बड़ी बाप रे बाप एकरा कोनो गतरी लाज नहीं खबा भा लागल त गम के बरसात में नहात बानी दादर भैया एकर उठावा बुझाता जे आम के फारी है भाई महाराज रहे दी हई गलिया बुझाता जे सेव ह कश्मीरी सेव ह छुअला पे बुझाता गिर बाप रे आय ये बोले ले बड़ा देकर मोह चलो खोजा के परसोत भइल बा फेरा एगो खोजा वाले कइल बड़ा के ओकरा परसोत भइल बा बाप रे बाप हई देखत नहीं ई कोनो मेला में बेचा जाई चल जाई ददरी मेला में एकरा पर भीड़ लाग रहल है ददरी में तो ई शंभू के नाती नहीं है देखत नहीं हई हई देखी हई नया हई देखत नहीं मोय प्यारे में मोय देहिए छेदवा देले बिया हई जतना हई एक देह इतना छेदौले बिया उतना आई देखत नहीं है कर हई देखत नहीं है बाप रे बाप उहे ना त फिर हई तो हई देखी हई सामान आय एकर देखी यूपी बिहार बंगाल झारखंड कौनो मेला में जाई तो बेचा जाई तेल नहीं खीसा जानते रहे हमारा ले बड़ लांगा केहू ना हो अते बना के देबे लइका प्यार में पागल बा कहता जे तहर ढोणिया बुझाता जे पकवाई ना रहो बाप रे बाप पतना बढ़िया ढोणी अतने सुघर कमला ढोणी हो तने है तरे हटाओ आ दुनिया के देखावा जे बूढ़ा व्यास के ढोणी चटा हम दुनिया के देखाई ले हे तरी हो जा साफा ते बबुआ तना नोन छाह लागत न अतना त कमला सा जो रे हिता बा खाए नहीं के कोई हो गोइल आव है निया आव तोरा के हम दवाई दे दे जो वो आंखिया तोर भड़क जाई